भैया का भइल माई के? अरे गुड़िया तू कहाँ आ गई? अरे रोआ मत, खगाजिन ठीक हो जाए सब। माई जी डॉक्टर साहब का भइल? राउर माई तो ठीक बाड़ी पर डॉक्टर साहब ऑपरेशन करे के होई। कितना खर्चा है? कम से कम 60,000। 60,000 रुपया? डॉक्टर साहब इतना पैसा हम कहाँ से ले आए? माई के बचावे के खातिर तो इंतजाम करे के ही पड़ी। अब कहाँ इतना पैसा का इंतजाम हम कर? भैया माई के बचा ला। अच्छा हम कतो कोशिश कर, तू घरे जा। तोहर भाई कहवा बड़े? इलाज में देर कईल ठीक नहीं खे। जितना देर होखी उतना हालत बिगड़त जाई। हमार माई का इलाज शुरू कर दी डॉक्टर साहब। जो ना खर्चा ही हम 15 दिन में चुकता कहते। देखी विजय बाबू, अगर पैसा के इंतजाम ना हुई तो हम राउर माई के ना बचा पाए। देखी ऑपरेशन कईल बहुत जरूरी बा, ऐसे कुछ भी करके रुआ पैसा के इंतजाम करी। गुड़िया, ए गुड़िया, कहाँ जा? माई से अनमोल हमरा खातिर कुछ नहीं के भैया। हम कुछ करके माई के इलाज खातिर रुपया लेके आई। चिंता मत कर, माई का इलाज हुई। हम करवाई माई के इलाज। कोनो भी काम मिली तो हम चले, कुछो करे तैयार वाली। 60,000 रुपया की जरूरत बाटे। हाँ ए कहाँ जाता रहा संजय? भैया काम करे खातिर तैयार बड़न। हाँ हाँ चल भैया। विजया आयल बा, काम करे खातिर तैयार बा। प्रणाम। कहो विजय बाबू, आज ये अचानक तोहार फैसला कैसे बदल गई? जरूरत 60,000 रुपया की जरूरत बाटे हमरा के। 60,000 रुपया खातिर हम कोनो भी काम करे तैयार बा। ही ला 60,000 रुपया, लेकिन याद रखिए अपन जुबान में कोनो फर्क ना होके के चाहिए। हाँ? मर्द का जुबान कबो बदलेला ना। काले भेंट हुई। जो धन्यवाद। ऑपरेशन सफल हो गई बा। अब राउर माई एकदम ठीक बाड़ी। धन्यवाद। अरे तू यहाँ बैठल बैठल का करत रहा? कुछ ना, रानी रह के दिमाग में ढेर सवाल आवेला। यह सपना आवेला कि हमार पूरा घर जल रहल बा। अच्छा, अरे हमार राजा, हमार बदन में जे आग लगल बा ओकरा पर तोहार बिल्कुल ध्यान नहीं खे। देखा राजा, ये डरावना सपना छोड़ के और नीमन सपना देखा। देखा हमार नैन कटारी, हमार गुलाबी ओठ, सुराहीदार गर्दन और रुका ना। ए रानी रानी, बस यहाँ से हमार अहम और अहंकार के सीमा शुरू हो रहा बा। और जहाँ तक तोहार नजर जा रहा बा ना, ओकरो से बहुत बहुत दूर तक फैलल बा। आदेश करी हमरा के का करे के बा?